और जीजी, राजी तो रहती होगी ना? बेबे, जमा राजी रहूं सूं कती। और मैं तन्नै कहूँ, इसा सासरा सबने मिलो। चलो, बढ़िया है। कल नै उलाहणे आले काम ना होवेंगे, ना तो मौसी भी नू कहवै अक मेरी छोरी इसे घर में ब्याह दी। पहला ही खूब तसल्ली करके ना समझा दिया था देवर, अक मेरी बेबे नै ना इतनी आदत कोनी घर का काम करण की, काम कुम तो नहीं कराते होंगे इतना। ए, इतना तो ना कराता, बेचारा गैल लाग के करवा जरूर दे है। कोई ना, और तू भी सहज सहज अपणे बाण घेर ले काम करण की। वा ए है, पीहर में तो सर जा है, सासरे में तो करणा ही पड़े है। या बात तो सही कहो बेबे, काम बिना के सरै सै। अरे ना, तड़के तो मैं नू ली, मखा ल्या पोछा मारूं हूँ, न्यू ला ना, गैल लाग के मरवाऊंगा। न्यू ला, तू पोछा निचोड़ निचोड़ के दिए हजार में मारे जागा। सही है फेर, अच्छा आराम लाग रहा है तन्नै तो। घरां कद जा के आओगी यार? ए, जाऊंगी थोड़े से दिन, पर बताऊं तन्नै सच्ची अपणे मन की, मेरा तो जाण नै जी ना करता घरां। हाँ, हाँ, इब क्यां नै तेरा जी करेगा, अच्छा सासरा मिल गया। आए, फेर आड़े कौन सा सिर पे सासू है, एक सुसरा है, देवर है, एक जिठाणी है। एकले हमें सां, पोवां अर खावां अर सोवां। ना, सही है, इसे मेरी सासू हो रही है, मन्नै कोनी जाण देती घरां। न्यू कहगी, तू चली गई तो मेरा जी कोनी लागेगा। ये तो फेर सही सै, तेरी सासू चंडाल सै? ना, ना, सासू तो बहुत अच्छी है। हाँ, बस तो फेर तेरे भी आए से हो रहे सै। इब कित जा रहा है मेरा देवर? हे, नू कहवै था, एक बार बाहर नै जाऊं, दोस्त का फोन आया है। अच्छा। मखा ठीक सै, मखा थोड़ी बार बाहर ही बैठ आऊंगा। ध्यान रख्या कर, नू कह इब तो छोड़ दे ये यारी दोस्ती के चक्कर, कोई यार दोस्त किसे का कोनी होता। ए बेबे, मन्नै क्यों भूंडी बणना है? नू कहूंगा, दो दिन आई नै होए सै, हैं, अर लागी अड़ै ज्ञान के पाठ पढ़ाण मन्नै। फिर ये भैंस भूस बेच दो और इब के करोगे खामखाई? है बावली, अच्छा दूध पीण नै मिले सै, मन्नै कौन सा भैंस का काम करणा सै जाके, सानी से पानी आप करै, धार आप काढ़ै। ठीक सै, बाकी म्हारी भैंस तो दूध नै नाटगी, मैं तो नुए कहण आई थी, किलो दूध सवेरे सांझ दे दिया करियो। आए, दूध की के तेरे तै ना सै, बता, आके अर ले जाया कर दूध। जीजी, इतना टाइम कड़ै है जो सवेरे सांझ तेरे घर के चक्कर काटूंगी। मेरे देवर नै भेज दिया करिए, वो के करै घरां पड़्या, के दूध भी कोनी दे के आ सकता? ए बेबे, मन्नै ना बेरा, तू कर लियो उस तै बात जद वो आ जावै। नुए तो पूछूं थी अक वो कड़ै गया, इब घरां कोनी तो किस तै बात कर लूं। बाकी जाऊं हूँ, मेरी सासू की तो आज संग सी कोनी, काम पड़्या सारा। मेरी सासू नै भेजी थी, बोली उनकै पूछ आ, वे दे दिया करेंगे दूध। ए, दूध तो दे दिया करेंगे, बाकी वो थोड़ी बार में आ जाएगा, मैं जिक्रा तो जरूर कर दूंगी। अर नू कहूंगा ना मैं दे आऊंगा जाके दूध, तो मैं तो डोली में घाल के दे दूंगी, ले आओगा। कोई ना, फोन कर दिया करिए तू मेरे धोरै, ठीक है? हाँ, ठीक सै तो। चल, चल। नू कहूँ थी, चाय पी के चली जान दो घूंट। पागल हो रही है के, इतनी गर्मी में चाय? मैं तो ऊँ भी कोनी पिया करूँ। तो फिर रूहअफजा बना दूँ? ना, ना, रहण दे, कुछ ना पीती, क्यों दुखी होवै? कर ले तू थोड़ी देर आराम, गर्मी घणी हो रही है, मैं भी चालूं। हे, इबे भी के गर्मी बोली, मौसम देखी कितना बढ़िया हो रहा। तन्नै लागै मौसम बढ़िया, इब घरां जाकर डांगरां का भी करूंगी, घर का भी करूंगी, इतनी भूंडी गर्मी लागै है। अरे, मौसम का तो के कहणा, थोड़ी देर ठीक होवै है, इब देखिए थोड़ी देर में फिर घाम लिकड़्या होगा। सही कहवै सै। ठीक सै, चालूं। ठीक सै तो बेबे। याद करके भेज दियो ना। अच्छा। बेरा ना वो भी कित चाल गया, धारां का टाइम हो रहा है, मन्नै के धार काढणी आवै सै। ल्या, नू करूँ, इतणे ना नींबू पाणी बना लूँ, आके पी लेगा, राजी हो जाएगा, ऊँ भी उसनै पसंद सै। या वाली साड़ी तो बढ़िया है, या मंगाऊंगी। सुणै है तानिया? हाँ। के करण लाग रही है? बैठी थी कि मैं ना, देखो या साड़ी, देखियो, सुथरी लागै है ना? साड़ी आली ना कहती मैं, साड़ी कहूँ हूँ। हाँ, मैं भी साड़ी देखूँ। हाँ। और मैं कड़ै साड़ी आली देखूँ था? साड़ी आली तू है भतेरी मन्नै तो। हाँ, तो बस तो साड़ी सुथरी लागै है ना? हाँ, साड़ी सुथरी है। तो मैं नू कहूँ था, हाँ। लाल रंग तेरे पै सुथरा तो कोनी लगदा। मन्नै तन्नै यो सूट संभालिया, मन्नै एक धेला कोनी लगदा। मेरे तै सारे आदमी नू कहण लाग रे अक बोल्या भाई, लाल रंग जमा सुथरा नी लगदा। बताऊं के सै, यो घर में पहरण खातर ठीक सै, बाहर भीतर जाऊं तो उसके खातर तो न्यारे सूट नजर धरे न्यारे। हाँ, या तो मन्नै दीखै है। अच्छा, नू बताओ, कित हो आए, इतनी देर होगी थी? मैं एक बार तो मैं जा रहा था यार दोस्त के धोरै। हाँ। उन्नै घणे दिन हो गए थे, छुट्टी छाट्टी आया था वो। अच्छा, जब तो। हाँ, बताऊं था, एक मेरा ढब्बी फौज में लग गया था। हाँ। उस गेल फोन पे बात होया करती। और हुई कुहाँ 5 मिनट हुई, कुहाँ 10 मिनट होगी। ये वो आ रहा था, तो नू बोल्या, "भाई, आ जा एक बार।" ओ, कई दिन हो गए थे। फिर यो काम तो, और वो भी फौजी कई कई दिन छुट्टी आवे बेचारे। और वाह बात सै, मिले पाछै तो अलग बात होवै, फोन पर तो बस राजी खुशी बतला लिया करदे। इब नू है, धोरे बैठ गए तो बढ़िया दुख सुख की बतला लिए। या बात तो है ही। अर एक नू है, फोन पे बात करे अर आमी सामी बात करे, घणा ही फर्क होया करे। हाँ, बात तो सही है। अर फेर मैं सोच्या खेत में जा आऊं। अच्छा। मैं खेते में तै आया था। फिर के ज्ञान सै? खेत में प्योद भर का था, ये जीरी जारी नी लागेंगी। हाँ, जीरी तो लागेंगी। हाँ, तो ये मखा भाई दो दिन हो गए थे जाए। हाँ। वा प्योद जमा सूख ली थी। सविता भी आई थी मेरे धोरे। अच्छा, के कह थी? बस कुछ ना, नुए हाल चाल पूछे थी, ठीक ठाक सै के। अच्छा। मेरा देवर सही तरियां राखै के ना राखता, मखा ना, वो तो कति मौज कर राखी है मेरी। ना, सही है स्याणी। हाँ। बेरा के बात है? देख, मेरा ना अपनी तो अलग बात सै। आपां दुख सुख बतला के नै कुकरे भी करां। बस मेरी एक बात का ध्यान रखिए, घर का भेद ना दे दिए, नहीं सारा बण्या बणाया खेल बिगड़ जागा। अर मैं नहीं चाहता तेरे मेरे प्रति मन में दरार पैदा होवे। ना ना, इसी कोई बात कोनी। और हाँ, मेरी माँ ने मेरे ते एक चीज सिखा रखी है कि ना, बाहर ना चाहे कितनी ही यारी दोस्ती रखो, चाहे मेरी कितनी ही ढब्बण, मेरी कितनी ही फेवरेट हो, चाहे कितनी ही बार आकर मेरे धोरे बैठती हो, पर है ना, अपने घर का भेद नहीं देना। क्यों? चाहे आपां सूखी खा रहे हो, चाहे लूखी खा रहे हो, चाहे अपने घर में साग हो, चाहे आपां नूण गेला रोटी खा रहे हो, पर अपने घर का भेद बाहर किसे ते नहीं देना। तानिया, मैं तेरे ते एक बात बताऊं, नादानी में गलती हो जाया करे, लेकिन जो माँ बाप हो ना, उनकी उम्र लकड़ी हो है। हाँ। वे हमेशा सही बात बतावेंगे। हाँ, और मेरी उनने माँ मानना ही औलाद का फर्ज हो है। हाँ, मेरी माँ तो बल्कि आज मन्ने धमकावै थी कि सारा काम करना सीख ले तू, अर इबे तेरा सासरा है, तेरा मायका कोनी। तो फिर मैं तो माँ तै नुए कहूँ थी, माँ देखो धीरे धीरे सीखूंगी, एकदम तो कोनी सीखूं। ये माँ ने भी ने, ये मन्ने खुद फील होवे है कि पहले काम सीख लूँ और ने, तो आज आप दुखी ना करने पड़ो और गैला गैला अपने आप पे काम निपटाए पाऊँ। और पर कोई ना, धीरे धीरे मैं सीख जाऊंगी, पर कोशिश करन लाग रही हूँ ना। कोई बात कोनी तानिया, तेरे ऊपर कोई दबाव कोनी। अर माँ बाप तो है ना, हमेशा बेटा बेटी की मेर लिया करे, उसने दिक्कत नहीं होवे। लेकिन मैं है ना, अपनी जिंदगी में ना तन्ने कदे भी दुखी नहीं देखना चाहता। जो भी काम तन्ने आवे है, वो कर ले तू, ना आवे तो मेरे ते बता दिए। मैं अपना आप उस चीज ने, चाहे मन्ने किमे करना पड़ो, मैं तेरी हेल्प करूंगा। यही उम्मीद है मन्ने आपसे। बेरा है, सुनीता भी मेरे ते नुए कहवे थी कि मतलब काम कुम कर ले है, क्यूकर करवावे है। तो फिर मैंने उससे ही बता दी, मैं गैल लाग के करवा दिया करे, पर दुखी कोनी पाण देता। इब चाहे हम उसके पाछे तो लड़ते हो, पर उसके आगे ये चीज थोड़ी ना बताऊंगी कि हम लड़ां भी हां। तानिया, एक बात बता दूं, आदमी में ना टोटा भी आ जा और नफा भी आ जा करे। जो आदमी टोटा ने भी हंस के काट लेगा ना, उसका टोटा भी ना करदा, उसका नफा ही नफा होया करे। दूसरी बात, आदमी ने है ना, टोटा भी आपां हंस के दिखावां ना, तो जलेगा, उसने दूना जलावे। अगर आपां रो के दिखावां ना उसने, तो अपने ऊपर हैवी हो जाएगा। और इस चक्कर में ना घर बर्बाद हो जाया करे। बस मेरी या बात ध्यान रखिए। बाकी मैं तन्ने ना किसी भी चीज की कमी का एहसास नहीं होने दूंगा, यो मेरा वादा। बेरा मन्ने इस चीज का, आप क्यां चीज की भी कमी कोनी होने दो, बल्कि हाँ, मन्ने दुखी देख के तो कति भी राजी ना होते। हाँ, बाकी मैं एक बात और कहना चाहूँ था। हाँ। तन्ने एक चीज का और बेरा के? के? चाह तो बनानी आंदी होगी, कोई मैं बनवा के ल्याऊं? ना, बना लाऊंगी चाह तो, आपने मेरे तो सिखा दी। हाँ, ठीक है ना, तो तेज पत्ती की चाह बना ल्याइए। मैं देख, तीन दिन हो गए थे, जमा कति थक रहा हूँ, अरे मैं थोड़ा आराम कर लूँ। अच्छा, बढ़िया नींद आ जाएगी। अच्छा, ठीक सै, मैं ही बना के लाई चाह। ठीक। ए, मन्ने इब कड़े टाइम है, तू जा आ इब तै, फिर चालांगे कट्ठे। अगले महीने ग्यारस आओगी ना, जद खाटू श्याम चालांगे। ठीक सै, कोई ना, जा। सुना? हाँ। किस तै बतलाण लग रही है? मेरी बेबे का फोन आ रहा, नू कह खाटू श्याम चालो के, चालां? इस तरी, फोन काट दे। ए, कोई ना, तेरा जीजा नाटै ही बतो, तू जा आ, मैं फिर चाल पड़ूं तेरी गेला। ठीक सै, फिर करूँ। रोमित आली बहू का होगा? ना, उसका कोन था, यो तो मेरी सगी भाण का था। वा कह थी खाटू श्याम जाण की। अर तन्ने यो के करया? के करया? म्हारे तै बिना पूछे रोमित का ब्याह क्यां तै करवाया तन्ने? तो पूछण आली कौन सी बात होगी? वो रमित भी बेचारा एकला दुखी हो रहा था, इसका भी घर बस गया। तन्ने बेचारा दिखा हो, कम तै कम म्हारे तै तो पूछ सके थी। तो थारे आगे तो एक बार तो जिक्रा करया ही था जब थम नाट गए थे, पर मैं तो नुए सोचूं थी, अक मेरे घर कुणबे की आ जाएगी, इनका ही बसा रहेगा, मन्ने किमे सहारा होगा तो मैं लिया करूंगी उन धोरे, तो इसमें के बात होगी? ना, तो एक बात बता, तन्ने उसका कराया, महेंद्र का मोनू का कोन करवाया? हाँ, वो के रिश्ता कराण का है? साबा दिन लफंडरां की ढाळ हांडे जावे, मन्ने और गाल सुणावे। अर तू मेरी मौसी धोरे, मेरी भाण सै, कोई दुश्मन कोन्या जो आंखां देखी माखी खाऊंगी। हाँ, इब माखी कोन खाई, इब जणू दही खाएगी तू। रहण दे ना, तेरे क्या नाम की सवाण कोनी, नू बता दे। रमित ठीक है बेचारा, अपने कमा के तो खा रहा है। और मन्ने अच्छा बेरा है, जुकर कमा के खा रहा है। अच्छा, और एक और सुनिए, तू उसके घरां भी जा है, सुणे, आज तो चली गई है, आइंदा उसके घरां नहीं जाणा, यो थोबड़ा ना तोड़ दूंगा। क्यां तै तोड़ देगा, बता? इब लब धोरे की धोरे भाण होगी जड़ में, के उस धोरे जा भी कोनी सकती? चाहे तो इस रिश्ता नै तड़वा दे, नी मन्ने अपणा काम आवे करणा। तू पागल हो रहा के? इब इतनी तो पागल देख मैं भी कोनी। मन्ने भी यो रिश्ता करवाया होगा तो किमे तो फायदा देख्या ही होगा। तन्ने यो रिजल्ट दिखा दूंगा, वो दिन आवेगा और जल्दी आवेगा। रिजल्ट तो आगे जाके बेरा लगेगा। तू मन्ने दिखाओगा कि मैं तन्ने दिखाऊंगी? और फिर देखिए, तू ए मन्ने शाबाशी देगा अक बहुत बढ़िया करया तन्ने तो यो रिश्ता करा के। अरे बेवकली लुगाई, तन्ने अपणे पायां कुल्हाड़ी आपे मरवा ली। मतलब, कहणा के चाहवे तू? तेरे ना समझ में आवे मेरी बात सारी जिंदगी भी। इब क्यां नै समझ में आओगी? समझ में तो जब आओगी, जब तेरे ऊपर बीतेगी या। कोई बात ना, बीतेगी ना, जद की जद देख लेंगे। तू खामखाई मेरी भड़क मत लेवे, समझ गया? आ गया गेल गेल ऊपर। आच्छी मेरी भाण तै बात करूँ थी, आ जा इब तले। या लुगाई तो ना मानना भाई, मन्ने जाब्ता करणा पड़ेगा इसका तो। चल बेटे कुलदीप, कर तैयारी। अरे कुलदीप, कित जा रहा है? कित जाऊँ था यार, एक बस दिमाग खराब हो रहा है, उसका सुलझेड़ा करने जाऊँ हूँ। अरे इसा के दिमाग खराब हो गया? मन्ने ही बता दे, मैं भी चाल पड़ूंगा तेरी गेला। मन्ने भी बेरा पाटा रहे। अरे तमने बेरा तो सारी बातां का है, तम तो घुमा रहे हो, सारी थारे आगे बीत री, अर फेर भी तम मेरे तै पूछो मेरे यार, अर चालणिये भी कोन तम इसे। पर तो तू ठंडा हो गया यार, बैठ और मन्ने सारी बात बता, के बात होगी? अरे उस रमित ने दिमाग खराब कर रखा मेरा। रमित ने? हाँ। क्या कर दिया? भाई, और रमित रोज अपणा आया करदा, और बेरा नी तेरे भाभी ती के पाठ पढ़ा गया। वा मेरी साली ना मैं तेरा लेणा चाहूँ था, पर वा उसका दे दी। तू भी सही लिकड़या, मेरे तै मीठी गोली दे गया और अपनी लुगाई के झांसे में आ गया, तू उसका करवा गया। अरे करवाणा तो मैं तेरा चाहूँ था। ईब करवा दे, ईब के बिगड़ गया, वो तो ऊँ भी सही सै। ईब के करा दूं, ईब तो वो ही ओट गया। कोई ना, इब तू छुटवा दे, ओट मैं भी लूंगा। देखे कदे कूणा बड़दा हांडै तू भी, तम पाछा तो लुक्या करो। मैं तो पहला भी कहूँ था, पर भाऊज ने या सोची तो कोन्या, उसका छोटा देवर भी सै। ई भाई देखे, मेरे गेल वो काम तो बणे कोन्या। अक बात दीवा ठाई सर हांडी जांगा और धरती दिखाई जांगा रास्ता। जब धरती नू बता दिया मेरी साली, भाई कर लो ब्याह। नू कुकर चल्या जा, कम वो भी तो करो, यो मेरा देवर सै, दिखाओ आगल्यां तै। दिखाओ, पर लवा दिए तो हमने दाग है, मेरे बस छिट्टे उठ रहे हैं। छिट्टे तो इबे मेट दूं तेरे। मेरे के मेटेगा, उसके मिटवा दे ना तू। चाल, काम में बांध देंगे। देखे कदे ना, तम पाछा ते मुकरिया करो फेर। अरे कोन्या मुकरा, तू हाथ में हाथ तो धोवा। अरे तू उसका इबे काम तो करवा, तू हाथ हाथ मांगे, मैं तो वा साबत दे दूं तेरे। साबत ओट ली ना पक्की? पक्की ओट ली। चाल तै काम इसा बांध दूंगा, समझ में नहीं आवे, कुत्ते खाना की रे। देखियो भाई, तम पाछे तै गेटे गेटे डंडी पीटणी हो, फिर कुछ नहीं। जब तमे किमे काम क्यों ना, तो उसका इलाज तो मैं आपे कर देंदा। याड़ा याड़ा भोंके जागा, चाले, रमित ने तू पकड़ लिए, उसने मैं पकड़ लूंगा। ओहो, चैन होवे, पर गुदगुदी भी होवे। गुदगुदी तो होया करे, मेरे हाथ इसे हैं। मेरे हाथ क्यों रहा? गुदगुदी हुआ है मेरे हाथां में। ओहो, ये भी और ला बस। बेरा के है? हाँ। कल तेरा सर में दर्द हो रहा था। अरे मैं तेरे पाँव में लग गया, तू एकदम खड़ी उठ के ना कलकी मारी तने। क्यों, हाँ, तू तो नींदा में थी, तने तो बेरा ना लग गया। हाँ, तो फिर नू तो होवेगा। अचानक मखा कौन पायां हाथ लगावे है नू? मैं था और कौन आवे था? हाँ, और किस में हिम्मत सै, बेरा कोनी उनने। मैं रात ने 12 बजे आया था, तन तो बेरा कोनी। नहर नूर नहीं आ रही थी, तो पानी का वार था। जब उड़े आया था मैं, तू तो नासा का होना बाजा तेरा। अच्छा, तो ये बात आन लगी, नींद आवेगी तो खर्राटे आवेंगे, तो मेरा के दोष है? और तू कौन सा कम है, तेरा भी रेडवा बाजे जा है, कदे नाका में दे, कदे और किते दे। के बात है, तू सारी रात ये सूंघण पर लगी रहा है के, कड़े तै बाजू अर कड़े तै नहीं बजदा। है, इसी चीज सूंघण की है। खूबी ना इसी पे मैं। बताओ तो तू ये है। तो मैंने सुनी थी जब मैं तो, तेरा रात रात का काम ना, तेरा दिन का भी है। अच्छा, दिन का के काम होता? दिन में तो मन्ने मुझे फुर्सत कोन लगदी। ओ, तो उसके खातर फुर्सत चाहिए तने, 2 घंटे चाहिए। और फुर्सत में आ करे ये चीज, रात ने घणी आ करे। दिन में तो आदमी वाए बात है, कुआं किमे खांदा रहे, कुआं किते डगर गया, कुआं किते डगर गया। रात ने मिला ना इसने भी तो लकड़न का टेम है। ओ ठीक है, इसने भी वो नु कहा करे ना। ध्यान ना आ रही मेरा वा चीज के है। कहा करे? टाइम चाहिए ही नहीं पूरा। हाँ, वो ये तो मैंने ना कही थी। पंडत आला काम सै इसका भी। घणी पंडताई बकाई ना मान्या करे। पंडताई बकाई फिर तो नहीं मान रखी है। मन्ने के मान फिर तन्ने भी बकाई मान रखी होगी वा, जो उनने सात वचन भरवावे हैं वे फेरा पे। ना, ना। हाँ, बात तो मने आड़े लागी कुछ गड़बड़, पंडत आली बकाई में मत आया कर। अरे पंडत आली बात तो या है, उसके वचना पर तो सिर्फ मन्ने एक के दो पाँ भरी थी, बाकी तो ऊपरला मन तक होगा। अच्छा, या उम्मीद तो ना थी मन्ने तेरे तै, अक तू इसी बात भी कर देगा। वड़े ना नाट जार, उसने कह दे, यो भी मंजूर कोना, मन्ने तो यो भी मंजूर कोना। अरे क्यों तू छोटी छोटी बात नाराज हो जा है? वो कह्या करन लुगाई का किम्मे भी ना पचे, जो भी कह देवा इसने। अरे, तू याड़े के करण भाई? सुना, ठीक सै? अरे, मैं तो ठीक सूं। बैठ जाओ। फिर तू याड़े कुकर है? के बता नहीं सकते हमें? अरे, आ तो सके है। लो जी, कुर्सी ले लो। भाई रहा, यो के? वो साली रही। भाई, मन्ने तो किमे दाल में काला लाग गया। दाल में के काला लाग गया था? ये आपके भाई हैं, मिलण तो आए इसके हैं। मिलण फेटण भाई से। ले, एक बार देख लिया, मने ऐसे। जूते पाण दे एक बार, करूंगा तेरे गेल ही बात। नू करे, कर ले बात ही। बैठ जा, बैठ, आजा, बैठ जा, क्यों डरे है? बैठण जोगे काम तो कोन करे बात ने। के बात है, मन्ने के तेरे नासा में बिंडा दे दिया? बिंडा ना दिया तो घाट भी कोन घाली। तानिया, के कर रहा? के बात कर रहे हो आप? म्हारे तो कुछ समझ में कोनी आ रही। तानिया, तू नू बता, यो भाई, तू साली, हम इस घर में दुश्मन आ गए? के बात? ना, पहले ना, के था? पहले तो कदे नहीं आया। पहले कोन आया? पहला भाईचारा था, बस चलो कोई बात नहीं, बड्डे बुड्ढे बिगड़ रही थी, ईब तो अपना एक घर हो गया। या हमें ना तो करवाया है, और किसने करवाया भाई यो? फिर के बात होगी, क्यां तै लड़न लाग रहे हो थम? तानिया, लड़दे कोनी, को बात है, आपस में सुलझा रहे हाँ। अच्छा, फिर तो ठीक सै। के बात चल रही है? कुछ नहीं, के था। इसका नसारे के करे? यो तो पानी की कहे है, मैं कहूँ। अच्छा, पानी। पानी पुनी पानी दे। नहीं। अक हम भी दुश्मन हो गए तेरे। ना, ना। अरे पानी पी यार, पानी तो भी को नाट्या करे के। पानी तो कहा करे दुश्मन नहीं पीना चाहिए। देखियो, देखियो भाई, थारा इसा ही भरोसा है कि दुश्मन किमे रला के दे दियो। हाँ, तो छो मासा बोला है। भाई, फिर है ना, इतना ये जहर भरया ना, तो बेशक ना पिए। यहीं हम पैंदे भी कोनी। तानिया रहन दिए। बा मेरी साली। के हो गया? क्यां तै नाटो सो? नू कहा बोला जहर है। जहर सै? बोला आता नहीं आयो। मन्ने नू कहा है, भाई मेरी साली का हाथ का जहर प्या दे, मैं तो जहर भी पीऊंगा। देख ले, अच्छा। इतना तोड़ा तो करेलिया भी रंग कोन बदला है, जितना तोड़ा यो बदला है। नू कहूँ थी शाना, पानी तो खत्म हो रहा है और सीला भी कोनी, आपने ल्याणा पड़ेगा जाके। वो बात नहीं, पानी ना होगा। हाँ। दुकान दूर कोन्या, ठंडा मंगा दे। ठंडा तो देखो ये लेके आवेंगे, मैं थोड़ी ना जाऊंगी बाहर। ठंडा ल्या दे भाई। अच्छा, ठंडे की बाट देखा है। ये ठंडा जी नहीं तो पींदा तो जूस बनवा ले। जी तो ऐसा करे है, तेरा हलक में लठ दे दूं। लठ ना तो छोड़ दे। ठीक है। ठीक है, मुंह में पानी दे दे सीला, लिया जा। तानिया, तन्ने कोन बेरा, इनकी चाल मैं जानू हूँ। और बहुत पुरानी चाल है इनकी। ये आज जो आ रहे हैं ना, बलार मना रहे। कोई नहीं, बस ठीक है। चल भाई। देख कर राजी कोन्या तू, चल। कोनी तानिया। न्यू क्यों जाओ थम, पाणी पुणी? श्याणा, न्यू थोड़ी ना करया करे। कटण दे ना, रहण दे। एक तो तू परे नै चला जा, ठीक सै ना? ओए आजा, देखी इसने ना ऊपर आई तो देख मेरा। यो बाहर हांड कै आया सै। फिर बाहर हांड कै आया तो के बात होगी? हवा में फ्रेश फ्रूश होकै आया होगा आज इसने। मेरे तै परे नै कर ले इसने। मन्ने बहुत घिन आवे है इससे, सही में यो बाहर हांड कै आवे है। और रोकूं थी, 10 बार रोक्या था। तन्ने एक बात का बेरा है, इतना तो है ना, मन्ने है ना किसे भी भरोसा कोनी जितना इस पे है। 20,000 रुपया का आ रहा है यो। चाहे कै का आ रहा हो, सै तो कुत्ता। और एक बात बता, यो कुत्ता तो इतना प्यारा हो गया, वे अपने भाई प्यारे कोनी होए? एक बात बताऊं तन्ने, वो भाई कोन्या, वो मेरे सबतै बड्डे दुश्मन है। देख, जब दुश्मन हो तो अपना रिश्ता करवा दे के, अपना ब्याह करवा दे, ओली बात करे सै। इसे बात का तो तन्ने बेरा कोनी। और मन्ने बेरा इस बात का। तो घर नै आया नै, नू ना तो आया करे, ठीक सै? अर कोनी पीणी थमने चा, चले जाओ आड़े तै, कोई मतलब थोड़ी ना हो है। चल एक बात बता, तेरे आली बात बड्डी कर दी मन्ने। लठ लेके करण आए थे वहाँ, और आपस में वहाँ नैन मटक्का के कर रहे थे? अरे वे वो नॉर्मल कर रहे होंगे, पागल ना बण्या करे इतना। ठीक, के समझाऊं तेरे आगे? मन्ने ना समझणी बस तेरी, देख ली मन्ने, जिसे आए गए की इज्जत करे सै तू। काल तो तू आई है, अरे तू मन्ने ज्ञान देण लाग गई। कोई बात कोनी, लाग जागा बेरा। अरे वो कह्या नी करे, टेम हर एक चीज याद दुआ दिया करे। साली जमा कसूत ले रहा भाई। अरे साली ने देख के तो मेरा ढीला हो गया। छो, ये मैं करया के कर देंदा। तेरी फूक लिकड़गी। अरे उसके स्यामी क्यूकर हाथ ठाऊं? तैं तो बोली बात करे मेरे यार। तेरे तै उड़े कह कै आया था, मैं लेके मैं बड़ जाऊंगा, तू उसने देख लिए। अरे उसके स्यामी आपां भूंडे हो गए ना, वो सब कहते जांदी रहेगी। फिर ले लिए तू बन्नो, कित्ते देगा? वो कह दे ना, यो काम करणा ही कोन्या तन्ने। ओड़े तो के बेरा के के बैंड का होता। अरे टाइम आण दे, तेरे नाम की इसके माथा में लकीर लिखवा दी मन्ने। तू वो कहवै था, कदे वो बजा के लिकड़ ले। भाई, तेरे ती मन्ने कह दी ना, तेरी है तो या तेरी है। ठीक सै। ठीक है। हाँ तो। बस। बता, इसी भुंडी गर्मी में इब्बे सिलेंडर खत्म होणा था। आज तो चूल्हे पे रोटी पोणी पड़ेंगी, दिख लिए ढंग। हो तेरी कोठी मैं बनवा दूं रे चंडीगढ़ शहर में। के कर रहा है? ओहो, के बात आ, सूरज किंघे तै लिकड़्या था, नून तै लिकड़्या था कि नून तै? नून तै लिकड़्या करे, नून छप्या करे, और न्यारा कित तै होगा? अरे नून तो मन्ने बेरा है, अक नून तै लिकड़्या करे, नून नै छुप्या करे। पर नू बता, आज तेरा मूड बहुत बढ़िया लागे, कित जा कै आया है? अरे जिसकी इतनी सुथरी बहू हो, उसका मूड भी नहीं बना? के बात, ब्याह ने 2 साल हो गए, या सुथरी बहू तन्ने आज दिखी है के? बस आज तो मन्ने तेरे पर दया इतनी आ रही है, तू काम लाग रही। दया आ रही है, तन्ने मेरे ऊपर प्यार आ रहा है, नू तो बता दे। अरे प्यार आ रहा है, अर गेल दया आ गई। तो काम का तो लागना ही पड़ेगा। वो फूफा तेरा सिलेंडर खत्म हो गया, उसने भरवा के ल्याओगा कि नहीं? मेरा फूफा सिलेंडर? ना, मेरा फूफा मेद है, सिलेंडर कोन्या। अच्छा, ठीक सै, छोड़ इन बातां ने। बाकी कित जा कै आया तू? अरे जाण ने कित जा रहा था, जुलाना जा रहा था। अर मेरे तो ध्यान कोनी रही, फोन कर दे तो समोसे ले आऊं तेरे खातर। ओहो, वे समोसे भी फोन करूँ ए जद आवें, खुद तो कदे कुछ सोचिए मन्ना, ले आता। जब तन्ने बेरा मन्ने समोसे और गुलाब जामुन इतने पसंद है, उनने देख के तो मैं सब किमे भूल जाऊं। अच्छा, मन्ने लागे रुमीत ने समोसे गुलाब जामुन तो नहीं खुआए? क्यों? और जब भी तो वा तेरी बेबे उसके दी है तने। पागल हो रहा है के? और ये समोसे गुलाब जामुन के चक्कर में कौन रिश्ते करवाया करे? तू करा लग रही है। मैंने तो कै बार बताऊंगी, एक बात नू बता दे, भाण थी मेरी और वो देवर लागा था, उनका घर बसवा दिया तो के गलती कर दी इसमें? कोई ना, इब तू मूड खराब ना करे, जिस मूड में आ री है उससे उल्टी आ जा। ठीक है, चल फिर। छो ना ठावे मेरे पे, और जब मेरा छो उठ गया ना, तो किते किते चल लेगी। ठीक है, जा तो समोसे लिए जाके। आज ऊँ भी सिलेंडर खत्म हो रहा है, रोटी बनाने की टाल कर देंगे। माँ ऊँ भी मामा के जा रही है, आपां दो ही हाँ घर में। सच्ची? बता फिर, चल ना घूमण। लैटरिन भर गई अपनी? चाल लेने, तन्ने तो ये बकवास आ रहा। ना लेके जाणी तो ऊं नाट दे। तू कल आ रही घूमने, तो सुबह तो उसे में घूम्या करदी, आज बाहर कुकर घूमे है? असल में गामां के गवार हो गए ना थम, थारे कोन समझ में आवे। बेरा नी कौन सी मनहूस घड़ी थी जब तू मेरे पल्ले लाग गया था। और रमित तै सीख कुछ, रोज घुमा के ल्यावै उसने सारे बाहर पार्क में, और गोलगप्पे खवा के ल्याऊंगा, किते किम्मे खवा के ल्याऊंगा। और तू मेरे तो सारी हाण हाथ में और खाज होए जा रपियां में। ले, उसने स्याणा बतावे, घुमा के दो समोसे खवावे। अरे घुमा घूम के तो हाथ धोया करें। ठीक है, छोड़ इन बातां ने। बता, तू ऊपर के करण आया, के काम था? आज तेरी बेबे कै गया था। फिर? अपनी साली तै मिलण गया था के? मिलण तो साली तै गया था। अच्छा देख, देख, खुद तो जा रहा है जद कुछ नहीं है, अर मैं जाऊं जद तेरे रोणे पड़ जा। अरे मैं उस बड़ा मिलण कोन गया। तो? मैं और महेंद्र का मुन्नू थे, दोनों जने। और तेरी बेबे ने आज वा बेइज्जती करवा दी, जो सी ना होया करदी। ना, ना, पागल है के? इस बात पर तो मैं कती भी विश्वास कोनी करूँ, वा तो बेइज्जती ना करे। अरे तू पूछिए, चाह पै तै न्यू के न्यू उठा दिए थे तेरी बेबे ने अर तेरा जीजा ने। न्यू बोल्या, म्हारे कोई चाह नहीं, जा सको हो। अर तन्ने उसका रिश्ता करवाया। ये देख लिए, या तो तेरा वो जीजा रहेगा या मैं ही खसम रहूंगा। ये दोयां में तै एक रखणा तन्ने। किसी बात करण लाग रे, जीजा अपनी जगह और तू अपनी जगह, ये न्यू रिश्ते नाते ना टूट्या करे, एक बार न्यू करे तै। आज कहूं तेरे ती, आइंदा जोड़े मन्ने पागी ना, मेरे तै बुरा नहीं होगा, ठीक है? जिस मूड पे थे ना, वो मूड आज खराब कर दिया तन्ने। ठीक है, चाल आऊं मैं नीचे, लाकड़ी ले आऊं। चाल इबे, आण लाग री। इसी की आग लाग गई, बहू ने के कह दिया, इसका तो भी खामखा ही दिमाग खराब होया रहे है। हाथ में और खाज होवे है, बेरा नी रपे जांगे। के करण लाग रही है? हाय, झाड़ू काढूं। बहन, तू तो कती आणा जाणा छोड़गी। तो फेर आण जाण आले घणे काम कर रखे हैं क्या थमने? हाय, हमने क्या कर दिया बोली? न्यू क्यूकर बतला रही तू? के बात? तेरा जीजा था, न्यू कह था, उसकी बेइज्जती करके भजा दी। न्यूए घर बसवाया था के थारा? आए, कित बेइज्जती करी सै, बोली बात करण लाग रही। मैं तो बिठाऊं थी, मखा जीजा डट जा, चाह पी के जाइए। रहण दे, उसने ये बात कही है कि हाथ में तै चाह का कप खोस लिया। या कौन सी इज्जत थी? नी, तेरा बसवा दिया, मेरे देवर का बसवा दिया, कोई गलती कर दी के? ए पागल, चाह तो मन्ने बनाई भी ना थी, इसी बात कही जीजा ने, शर्म कोनी आई के बोलती हाणा भी? तो जीजा ने क्यों शर्म आओगी? थारे पैर तले के आ गया, एक बार न्यू बता दो मन्ने। आए, म्हारे पां तले के आओ था बेबे, हम तो दाऊ राजी बोलां थारे ते, बता थारा के खा लिया हमने? हाँ, वाए बात है ना, भलाई का तो जमाना है कोनी। थारा भला सोच के ब्याह करवाया था, पर इब तो सर पर बैठ कर नाचो है गए थम। भलाई का तो जमाना रह ही नहीं रहा। आए, तू तो मेरी बेबे है, कम से कम तू तो मेरे ऊपर भरोसा कर ले। जीजा ने तो कही सो कही तेरे आगे। तो तू मेरी बेबे, तो वो भी तो लोग होगा, और वो थोड़ी झूठ बोलेगा मेरे ते, उसने के फायदा, न्यू बता। तो मन्ने के फायदा है बेबे तेरे आगे झूठ बोलण का? आमी शामी कवे मेरा जीजा तो मान भी ल्यूं मैं। कोन्या, इब तू भरे घर में आ गई ना, तन्ने आ गई अंगाई, ठीक है? अर इब तू अपने तै ऊपर ना तो मन्ने समझती, ना तू अपने जीजा ने समझती, पर एक बात ध्यान रखिए, रमित का दिया ना खाते हम, समझ गई? ये तो मैं कद कहूँ तो म्हारा दिया ओड़ खाओ हो। वाए बात है, शर्म तो रह ना रही, ना तेरे रह रही, ना उसके। न्यू बेरा ना, तेरे सिखाए में वो चाल रहा, उसके सिखाए में तू चाल रही है। तेरे आण तै पहला ना रमित भाभी भाभी करता नहीं था, क्या करता? तो मन्ने उसके कौन से कान भर दिए? तू मेरे सिर पर चढ़ के नाचण लाग रही। गली में न्यू तो देख ले, आपां ने लोग भाण कहवे हैं कि ये भाण सै, और पड़ोस में तू तमाशा दिखाण लाग रही सै। कोई बात कोनी, आज तो बेइज्जती बर्दाश्त कर ली है, और आगे थमने अपनी शकल भी ना दिखावां, और ना हम थारी शकल देख के राजी। और आज पाछे मन्ने तेरे ते कोई मतलब नहीं है, मरगी मेरे खातर तू, और समझा दियो तेरे लोग ने भी। ठीक सै, हमने भी कोई शौक कोनी थारे ते बोलण खातर। देखिए ना, मुड़ की इसी तिसी कर दी। के बात, जमा ए आसंग कोनी के उठण की भी? के बताऊं स्याणी, आज तो सर में कसूता चक्कर बंध रहा है, सर पाट्या जा है। मन्ने लागे आप टेंशन में घणी ले हो। और ऊपर तै वा और सविता आई थी, मैं तो गली जा मरूं थी। मन्ने तो सिर्फ प्यार तै बात करी थी, मन्ने तो छो में भी कोना कही। हाथे सिर पै आई मेरी। मैं कहवै थी, तेरा जीजा नू बतावै था अक थमने उसके हाथ में तै चाय का कप खोस्या है। ना, उसने या तो बता दी। लोट ना जाओ। ओए, न्यू कहूँ था मैं। उनने वा बात तो बता दी, उसने अपणे आली कोन्या बताई। अक कुआं के खड्डे खोद रहे हैं। क्या बतावै? चोर नू थोड़ी ना कहोगा अक हाँ, मन्ने चोरी करी सै। फिर मैं तेरे ती के समझाया करदा, तेरे भी समझ में ना आई। अर मन्ने बताई थी ना, टेम आणे पै अपना असली रंग दिखा देंगे, मैं दिखा दिया ना। सही कहो थे आप, मैं एक नासमझ रहगी कती, अक वे के करण आए थे अड़ै। अर इस तरियां आए थे जो करीब मार के जावैं। अर वे तो लड़ भिड़ के नै गए हैं, अर वाड़ै जाके उनने एक की दो लगाई सै। मैं तेरे ती के कहूँ था, मैं उदन आए थे ना, घाट पाणी में कोन्या थे, उनका मकसद यो था। छोड़ो। फिर वा तो राम ए जाणे क्या चीज तै डर गए। अर सारे रिश्ते नाते तोड़ के गई है। बोली, ना हम थारा मुंह देखां, ना थम म्हारा मुंह देखियो। हम थारे खातर मर गए अर थम म्हारे खातर मर गए। फिर के बात होगी, कटण दे साळ्यां नै। हाँ, तो फिर करणा भी के है इसी रिश्तेदारी का? जित्ते एक तरफा मैं तो नू चाहूँ अक हाँ परिवार बण्या रहवै, अर दूसरी तरफ वे चाहते कोन्या, नू परिवार ना बस्या करै। स्याणी, फिर उन्हें समझाओ कौन ये बात? कोए बात कोनी, आप नू करो, लेट जाओ, आराम कर लो। मैं तो आराम कर लूंगा। नू बता, उनकी गाम में कड़ै इज्जत सै? गाम में बड्डे छोटे उन्हें बूझते कोन्या। नू ये कोन्या बूझते, उनके लखणां के मारे कोन बूझते। बस के बताऊं, कोई बात कोन स्याणी, उनकी करणी उन आगे, अपनी करणी अपणा आगे। तू इन ढाळ की भड़क छोड़ दे, देखी जागी। बस एक भगवान पै आसरा राख, अपणा यो ही। हाँ, यो तो सही। अर नू कहूँ थी, रोटियां का भी टाइम हो रहा है, पर पहले ना इब आपने चाय पी ली ना, नू करूँ, पाणी ला दूँ अर गोली ला दूँ। स्याणी, गोली बीली ती कोनी आराम हुंदा। अर रोटी कड़ै खाई जाती, रोटी खाए बिना गोली भी सेज जाएगी। तो ये मट्ठी खा राखी अर चाय कर ले, हाँ। नू तो है कोनी, अर सांझ का टाइम हो रहा है। मैं गोली लेके आऊँ, पहले गोली ले ले, जब उससे असर ना होया, फिर डॉक्टर ने बुला लूंगी घरां। चल ठीक है, जो भी तन्नै ठीक लागे, अर मन्नै इसा ढंग लागे, वो मट्ठी सेज गी। याड़ै है ना, करा के कदन की बासी राखै हैं। कोई बात कोनी, आड़ै तो ल्याणी बंद कर द्यांगे। ठीक सै, अर के जरूरी है, घर नै बणा लूंगी मैं। तन्नै जद कर ली, मैं तो किते नहीं है, चटपटा खा के राजी रहा करता। चल ठीक सै, मैं लेके आऊँ गोली का। ठीक है, मैं थोड़ा आराम कर लूँ। ओह। ले, वो जमा कदी सर पाट गया। सही मौका है। हो गया कांड। चाल ही, चाल पड़े, वो देख लेगा। चाल, चाल, सिरहाणा के, वो आ गया ना। चाल। इब आराम हो जाएगा आपके। लो, सुनो के, खड़े हो, गोली ले लो। खा ली। सुनो के, देख, मजाक ना करो, मेरा जी हुए खराब हो रहा। सुनो के, सुनो। तुम कोनी उठो। सुनो हो। हो गया। सुनो के? सुनो के? सुनो के? सुनो के? सुनो ना।